के कर ज्वाला जी के कि बालू गिट्टी छोड़ के हल से अचार को ईटा के भाठी आ ज्वाला भैया के मेहरारू कह तरीका आ नहिरा ससुरा मिल के खाई तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी नहिरा ससुरा मिल के खाई तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी नहिरा ससुरा मिल के खाई तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी नहिरा ससुरा मिल के खाई तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी नहिरा ससुरा मिल के खाई तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी हो बढ़ जाए रउए तो बड़ाई होता है बाकी राउर औरत कहत तरीका लगहर गाय भैंसी दुआरा बन्हाइल बा देहा देही सबके हाथे आई फोन मोबाइल बा देहा देही सबके हाथे आई फोन मोबाइल आई फोन मोबाइल बा कि लगहर गाय भैंसी दुआरा बन्हाइल बा देहा देही सबके हाथे आई फोन मोबाइल बा देहा देही सबके हाथे आई फोन मोबाइल बा देहा देही सबके हाथे आई फोन मोबाइल बा सोनपुर छपरा में बाटे सोनपुर छपरा में बाटे मोर ससुरा के बलहाटी सोनपुर छपरा में बाटे मोर ससुरा के बलहाटी कि सोनपुर छपरा में बाटे आ मोर ससुरा के बलहाटी और यही से उड़ा दियो कि नहिरा ससुरा मिल के खाइए तबो न कहियो घाटी मोर राजा के परपटी हो नहिरा ससुरा